दुरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आप मन के दोस्त अनिकृति चौहान। मोर से मिले बर अउ मोर बारे में ज़्यादा से ज़्यादा जाने बर आप मन देखो न्यूज़ 36 के हमर प्रोग्राम, हमर पहुना प्रोग्राम, संझा 6 बजे, रात 8 बजे अउ 10 बजे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ सरकार ह नरवा, गरुवा, घुरुवा, बारी के तहत किसान मन ला बागवानी योजना के तहत बीज अउ खाद सहित दवाई वितरण करत हे, जेकर ले किसान मन अपन बारी म उन्नत फसल लगा के अपन आय ला बढ़ा सकही। शासकीय उद्यान विभाग पेंड्रावन म विधायक राय के द्वारा बिलाईगढ़ क्षेत्र के 45 किसान मन ला बागवानी योजना के शुभारंभ करत प्याज के बीज, दवाई अउ खाद वितरण करिस। उद्यानिकी विभाग पेंड्रावन के द्वारा टारगेट रखत हुए किसान मन ला बागवानी योजना के तहत लाभार्थ करत लगभग 50 किलो बीज वितरण करिस। विधायक हर बताइस के छत्तीसगढ़ सरकार किसान मन ला प्राथमिकता देवत किसान मन के हर संभव मदद करे बर बागवानी योजना, बीज, खाद अउ दवाई वितरण करत हे, ताकि किसान अपन बारी म अनेक किस्म के फसल रोपण कर लाभ उठा सकय। उहें, लाभान्वित किसान मन बताइस के प्याज के कम पैदावार अउ महंगाई ल देखत अपन बारी म प्याज लगाए के निर्णय लिए हे अउ लगभग 2 एकड़ प्लाट म प्याज रोपण करे जाही। कितना मिला है? प्याज का बीज और उसके साथ में जिंक और रासायनिक केमिकल वगैरह दिए हैं, जिससे जो है हम अच्छे से लाभ ले सकते हैं, फसल को मतलब अपना उन्नत ढंग से कर सकते हैं खेती। कितने एकड़ में आप लगाएंगे? मैं उसको 1.5 एकड़ में प्याज की खेती करूँगा। से दो पैकेट प्याज और दो पैकेट मतलब दवाई दिए गए हैं। कितने प्लाट में लगाएंगे आप? लगभग 2 एकड़ है मेरा, मैं लेकिन कम ही लगाऊंगा। क्या सोच के आप लगा रहे हैं? मतलब प्याज का पैदावार जो कीमत है उसका ज़्यादा हो रहा है, इसलिए प्याज लगाने का सोचे हम लोग। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फिर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। ये कार्यक्रम के प्रायोजक हे स्वच्छ पारिवारिक मनोरंजन ले भरपूर निर्माता जेठू साहू कृत फिल्म सॉरी लव you जान अब आपके नजदीकी सिनेमा घर म।